बाहर नै मर ले, बाहर नै। अरे बेशरम लुगाई, न्यू हाथापाई क्यों करण लाग रही है? बेशरम लुगाई मैं हूँ, तू है। जीना हराम कर रखा है मेरा। तू है बेशरम है। तू बुड्ढा छेड़ के ब्याह दी मन्नै, हैं? अरे बेशरम। मन्नै कसूरवार ठुआवै है। अरे बेशरम, नू तो देख ले, गाल में क्यों जुलूस काढण लाग रही है मेरा? गाल में जुलूस तो कढवाण जोगा है। अरे चार आदमी में बैठा था, उनमें भी इज्जत कोन छोड़ी तन्नै मेरी। तन्नै काम कर रखे सै इसे? मैं तो करण लाग रहा हूँ, तू हो रही है बेशरम है। लटकण लाग रहे हैं, मोर जी तो ऐसा करे तेरी साई घेटी मोच दूं मैं। भगवान कसम है, मार नहीं देगी, घेटी में उड़का भर लूंगा। भर लेगा? हाँ, भर लेगा? भर के दिखाइए। भर लूंगा क्या तेरी? दूर हो ले। भर के दिखा दे। सीधी बात है। भर के दिखा। अरे भर के दिखा। ना भरे, भरे तो इतना ही रहने दे। तेरी बेबे मर गई, कटखानी में तन्ने कोना ल्याऊं। मन्ने कोन बेरा तेरे नू सींग जामेंगे मेरी सासू की। क्यों ले आया? क्यों ले आया फिर मन्नै? अरे मेरा पाछा ना लागे, बता दिया है। पाछा ना लागे ना तो और किसका पाछा लागूं? और किसका पाछा लागूं, नू बता मन्नै। तेरा पाछा नहीं लागूं तो जिंदगी खराब करके धर दी मेरी। मैं देख ले मेरी कोहणी तलै है कि बताऊं घर जाके बकसूनी का। कोहणी तलै? ले मैं तेरे पैरां पड़ जाऊं, ले कर मेरा के करेगा? अरे जुलूस काढ रही है। ये बात है, तू कौन सा चौधरी पाक्या बीच में आके नै? हैं? चौधरी नै के बात, पूरे गांव में जमा इसकी मनस की इज्जत कर रखी। इज्जत ना बड़ी, इज्जत के झंडे लटके सै इसके। तू तेरा घर जाके संभाल, ठीक सै ना, हमारे बीच में नहीं दखल देगा। संजय भाई, या तो निकम्मे खानदान की है, खामखाई लत्ते तार लेगी भाई, जा तू कर ले भाई काम अपना। लत्ते कोनी, बेरा कोनी के के तार दूंगी थारा मैं। हाँ ना। क्यों बोला लग रहा है तू? क्यों बोला? क्यों बोला? क्यों बोला? बेशरम लुगाई है। कि जा है, जा कित सै? अरे बात कर, तेरा आड़े जुलूस काढूंगी मैं, घणे दिन हो गए तन्नै। हाँ। बोलता क्यों कोनी बे? हाथ जोड़ूं मेरी माँ, बख्श दे मन्नै। तेरी तो घेटी मोसूंगी, इज्जत बख्शूंगी। दो भाइयां में बैठण जोगा छोड़ दे। घर नै मर ले तू। निब्बा बता दूंगी तन्नै दो भाइयां में। लुगाई है भाई, जमा जुलूस काढ दिया। अरे पाले भीतर हो ले मेरे यारे। शुक्र मना तेरा आगी, ना तेरा कड़ा बन्ना पड़ी थी। अरे मन्नै के बेरा था, न्यू खून चूसेगी मेरा। खून खून कोनी, तेरी तो घेटी बोच के बैठूंगी आराम से। अरे सॉरी रांड, जेल में जाऊंगे, तेरे पां लटक दे कड़े। अरे गुलाबे, लुगाई ए बस की कोनी रह तेरे तो। अरे लुगाई के, यो तो पूरा लोग हो रहा हमरा। ओ, बस रहन दो, लुगाई बस की कोनी, थारा आली नै बस में कर लियो। जुलूस कढवा रखा है इसने, मटक मटक करता चलने लाग रहा। मन्ने कढवा रखा है? ना? अरे बेदड़ रांड है, मन्ने कढवा रखा है के? ये भी नहीं टिकता, ये भी नहीं। अरे, मेरी सासू की। आए रहे। अरे प्रदीप करे। इतनी सत्यानाशी। मन्ने कहा है। देख कितना कर जा, कर जा कितना तू। अरे आऊं। मर जाएगा छाती। अरे प्रदीप पे। ये वो छुटवाई है। बाबू मर जाएगा, पागल हो रही है। आए, आए मारेगा। अरे ले लामण छोड़ दे। बाबू, तो मैं नशा में धुम्मा कर रखा मेरा। बाबू, आली साइड में हो ले, तू भी मरेगी ना मेरे ते। माँ, क्यों, के बात होगी? क्यों छो मारी है तू? छो मैं इसके लक्षण देख आ रही हूँ। यो देख, और मैं देख एक बारी। फिर माँ, या बात तन्ने पहले देखनी थी। इब के देखा तू रोज की रोज या बात है? मन्ने बेरा के है, लोग मेरा जीना हराम कर देंगे, नू ताने मारेंगे। न्यू बता, तन्ने लोगां का तान चालना है कि तन्ने तेरे दम पर चालना है? क्यों सुना है तू लोगां की? अरे मैं के तन्ने सेधूं हूँ, रोटी खा के ताशे खेलण तो गया था, के जुल्म कर दिया? तू तो सेध रहा हमने, और क्या रोला है? तू तो सेध रहा हमने, बाबू जिंदगी खराब करके धर दी मेरी। बाबू, चुप हो जा तू थोड़ी देर, और बैठक में चले जा नी बाहर। ये बेटी या रांड जान तो कोन देवे, मेरे गेल पड़ रही है या। अच्छा रांड, ये मैं तन्ने रांड देखूं, हाँ? तन्ने रांड देखूं मैं इब? तेरी घेटी आड़े मोस का मार दूंगी तन्ने मैं, देख ले तेरी छाती पर नागण बन के बैठ जाऊंगी मैं। बुआ, मन्ने माफ कर दे, मैं आगे ताशे कोन खेलूंगा। दूर हो ले। हो रहा हूँ दूर। आगे कोन करूँ। बाबू। बख्श दे मन्ने। न्यू अच्छा कोन लगदा, खड़े हो जाओ नी। माँ, देख, कितना क्या हुआ बाबू, माफ कर दे नी। कोनी जाओगा, इब कल बिना बताए। मरा, अटैक आ जाएगा। कोनी मरता तू, जिस दिन तू मर जाएगा ना, न्याले हो जाऊंगी। माँ, भीतर चल, चल, चाय बनाऊं मैं। तू तो बड़ी बाबू के मेरे लेखा बोलने लाग रही है, तेरी भी दे दूं के घेटी में गुट्ठा? ना, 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 माँ, मैंने के खोट कर दिया? मेरे पे क्यों छो तारे तू? छो तेरे पे सही उतरा है, क्या खातर बोलने लाग रही तू इसकी मेरे लेखे ना? तो न्यू क्यों के घेटी में गुट्ठा दे दे? मैं तो दे दूंगी, मैं तो दे दूंगी, जो मैं चाहूं या ही हूँ। रांड हो जाएगी, फिरेगी डक डक करती, लोग ताने देवेंगे। रांड नहीं, कौन सी सुहागन बैठी हूँ मैं? कौन सी सुहागन बैठी हूँ? जा कित सै? तू ना जानती तन्ने मैं। हट जा, दूर हो ले। दूर हो ले, मैंने कह दी ना तेरे ते। तू छोड़ दे मन्ने। कितना छोड़ दूं तन्ने? मैं तो कसूती रड़क खा रही हूँ तेरे पे। जमाना श्याम धुम्मा दे रखे, नू बता दे किसकर पैंडा छोटेगा? माँ, मर जाएगा। नू बता। माँ, माँ, छोड़ दे, छोड़ दे। मर जाएगा कोनी, मार के तन्ने। अरे मारेगी तू। पीऊंगी मैं। सॉरी राज, तू चाहो इनमें मेरी पुलिस में जा। पा गया के यो ढूंढ? पैर कन टोपी और चश्मे, गाम का पटवारी लाग रहा है के तू? पा गया। यो ए लफड़ा तो गाल में चल रहा था, यो घरां आंदे। के कर दिया घरां आंदे? ये माणस न्यू भी ना बूझे के तू कड़ै हांडै है, कड़ै नी। किमे काम धंधा भी कर लिया करे माणस। काम धंधा करके गया हूँगा, गोडा मोड़न जा रहा था। तो गोडा मोड़न न्यू संगर सोर का कुण जाया करे? बंदड़े बन रहे हो पूरे। और गोबर लीप जियो म्हैसां का। हैं? जमींदार माणस हो, ये घर करणा अच्छा ना लगदा। अच्छा, नहावां ए कोनी जमींदार सां तो। तो नहावे है तो किमे काम भी कर लिया करे माणस। नुए तो वा गुलाबे की बहू, बेटी तो गाल में लाग रही थी मारण उसको, ले दे, ले दे, बेटी तो छुटाना मुश्किल हो रहा था उसका। थम तो बने होगे पंचायती, खुद का रोला तो थारे पे सुलझे कोनी, और गाम का ठेका ठा रख्या सै। मेरी कड़ै मानना थी, वा उतराल रांड सै। वा क्यों ऊत सै? और? गलती क्यों ना देखते थम, लुगाई गलती काढण पर। एक बारी बोल्या था मैं, क्यों मारे सै भाभी नू, सरपाई। मैं तो नुकू दो चार थारे धरने थे। मैं धरने थे, उसकी के हिम्मत मारे धरे। हैं? तो जा, अगर क्यों टोका था अगली ने फिर? हाँ, टोका था, तू हाथ लाए के तू बिलो धरे है। उनके घर में चाहे नास होंदा हो, थामने क्यों बीच में टांग फंसाई जाके ने? जिसी तो मोटी सै उसा ए तेरा दिमाग सै। ठीक है, भाई सै मेरा हो, उसने तो मैं गाल में पटदा देख ल्यूं के? उसके लक्षण ऐसे सैं। और ब्याह बिना के जीव सुखा था बुढ़ापा में उसका, अपने दिन क्यों ना काटे उसने? तड़के तू मरगी नी जदे, मैं कोन सोचूंगा बुढ़ापा का सारा। एक बारी करके देख लो, फिर बता दूंगी। तू मर के दिखा एक बारी, फिर मैं करके दिखा दूंगा। तो थारे नाम की नो समझ लो मरेली। अरे अब बहम छोड़ दो, ना हो तमाशा अपने घर में भी होगा। जाके न खल की बोरी ठा ल्याओ चार। ले आऊंगा। इन लुगाइयां ने तो जितनी गोडियां तले रखे नी, जद तो रही पाधरी, और थोड़ी सी खुली छोड़ी नी, सिर पै चढ़ जे जमा। मैंने कुछ डंडा अपने भी धरया सै। हाँ। काम मन्ने करवाओ ना, तमाशा फिर अपने देखेगा कोई तेरा भाई। लठ भी धरया है फिर। बेरा सै जिसा लठ धरया, नूना जाना है। कितनी कह ले इस उरे को भी सै बारणा, उरे को भी सै। वो साधन लेके जाऊंगा। गोबर के पैर लेके जाने जरूरी है ना ढूंढ में। ठीक है। सरक जाई वे। पंचायती बनदा फिरे है, अपने घर का रोला किसे पे सुलझे कोनी, दूसरे के टांग फंसानी जाके ने। धरवा दे। 4 किलो कपास, सर, 1 घंटा लगा दिया, के बात है? मेरे बस का ना है यो, मैं तो इतना ही काम कर सकूं, एक तांसला भर के इन्ने कर दिया, इन्ने कर दिया, एड पांड चका दी, बता, इतनी मांग हुई, इतनी बड़ी पांड होगी। फिर तू तो टोटा में राजी, इसका मतलब है? आ खेत में एक तांसला हो, उसने ठा लिया अपने। टोटा में राजी क्यों? तू चुक के ले आई, ये मेरे काम थोड़ी है, लुगाइयां तो घर घर का करया करे। फिर सूट भी तू 100 रुपया ना पहर लिया करे, जो तेरा जत्थर है, तू 4-4 हजार वाला कने क्यों हाथ करया करे? देख, फालतू नहीं रोका टोका का, खाण पीण में, रोटण में तो लुगाई सुथरी लाग्या करे, न्यू थोड़ी है काम करे जागी। जमींदार मैडम लुगाई सुथरी देखण खातर कोन ले रखी, काम करना पड़ा दमड़ दमड़। तो कोई तकड़ी छोरी देख के ल्यावा रे, जरूरी कोनी था मन्ने ल्याणी, तेरा न्यू बेरा मेरे तै काम कोनी होवा घणा। अरे, या बात तो घणी करड़ी कर दी तने, जमा सीधी दिल पर लगी है जाके। मेरे बड़े बड़े सपने थे कि मेरे हिसाब की ल्याऊंगा, जिसकी गेल्या मेरा मन मिलेगा, मेरी गेल्या बोलगत मिलेगी, मेरे हाइट की होगी, चलदी सुथरी लागेगी। पर के करूं, यो बाप ने खुट्टा गाड़ दिया, इसकी तेरा बाप की गेल्या यारी थी, ओड़ा जाके दिया हाथ रुपया, मैं तो बेरा 10 दिन पाछा लग गया था। फिर बेरा तो पाट गया होगा तने, नाट तो सका था तू, के बिजली पड़ गई थी? अरे फोटो भेज रखा था तो हमने फिल्टर मार के ना। ओहो, फिल्टर लगा के कोनी भेज रख्या, बल्कि फोटो में तो भूंडी आऊं मैं, ये तो परी हूँ परी। खुद की शकल देखेगी, चार बाल रे रे माथा में, कौन ब्याह करा था तेरे गेले? ये तो मेरे कर्म फूट गए, तेरे घर में आ गई। ये तो खानदानी निशानी है, आ किसे परिवार का वंशज हूँ मैं। अच्छा, थोड़ा दिन रुक जा, जमा गंजा हो जाएगा। बता फिर कौन सुथरा लगेगा? मेरे गेला चालेगा नी, न्यू लगेगा छोरी का बाप सै जणू। अच्छा। रहण दे ना, कुतका सी तू नीचे नीचे फूलण लग रही। फेर सुथरी तो लागदी होगी, तेरे तरिया 45 साल की तो लागदी कोनी मैं। चरबर चरबर बातां ना मारे, ठीक सै। तड़कै औलाद होगी, उनकै भी चार बाल जामेंगे, बता, थारा तो खानदान ऐसा है। ये 4-5 दिन का तेरा लगता है काम सै। दो तो मैं भेज दूंगा लुगाई, और तीसरी होगी तू। गदर जनी आड़े दरवाजा में खोल के गठड़ी और काढ दे रोज की एक। देख स्याणा, फालतू मेरे गेल झिक झिक करण की जरूरत कोनी। मेरा काम धाम करके जे टेम लग गया तो काढ दूंगी, नी चुगाई आले तै कढ़वा ले, अपणा बस का कोनी किमे। तो मारे ही रे, वा भी तो काढेगी किमे काम है। हाँ, फली फोड़ेगी वा। इतनी फली फोड़ दी नी तो इतनी हट्टी कट्टी ना रहंदी। उसकै आगे तो मैं बुड्ढी लागू सूं। ले देख, मांगण आली भी आगी। मेरे तो झमेला समझ कोनी आंदा, एक ही आदमी सारी समस्या नै संभालो। ए आऊं ए। ताऊ झोटी ए देखूं मैं रोज। फिर देख दे, पसंद आई ना? पसंद तो आएगी, फिर आपका धन सारयां नै प्यारा लाग्या करै। भाई बात सुण ले, जब बाल्टी लेके बैठूं सूं ना, न्यू बेटी जद ऊपर को तरे दे, 10 किलो दूध सै मैं तले। 10 किलो दूध है, जदे 50,000 दूं ताऊ। भाई ना, न्यू देख कल कल ना करे भाई, 51,500 रुपये लूंगा, तेरा जी करे ले ले, ना तो आज चाह प्याऊंगा भाई नै बैठ। तो कल कल ताऊ मैं थोड़ा ए करूँ हूँ, कल कल तो तू करण लाग रहा है, 1500 रुपया खातर बात बिगाड़न लाग रहा। अरे बात सुण ले मेरी, धन एक नंबर का, हैं, सींग देख के प्यारे, हैं, अब चेहरे की बनावट, आहा हा हा, माणसां बरगी भैंस है भाई। ताऊ, चेहरे की गोलाई देख के तो लेण लाग रहा हूँ। ल्योटी देखी? बता। ल्योटी ताऊ एक थोड़ी दब है एक साइड तै। अरे रहण दे, बसाणे के बड़ना बतावे घणा लेण का मारया। तेरे तै एक रेट बता दिया मन्नै। किसी झोटी का जिक्र आ रहा है? अरे भागवान, कुछ ना, तो दो कप चाय के बना ल्या बढ़िया से। क्यों? यो काम रह गया मन्नै, चाय बना दे। ताऊ, घरां भी पूछी है के? या भाभी छो मारण लाग रही। ए मेरे यार बेटा, के बात करण लाग रहा सै? भाभी कोन्या, ताई सै तेरी या। ताई? ताऊ, तू तो सुक्का पड़्या। अर ताई किमे घणी करड़ी है। बेटिया, दिन में वो तीन बै दूध का बखोरा प्याऊं सूं, जब जाके राख राखी सै तेरी ताई। अर घणा ना लखावै, राह चौंधा आ जाएगा। ताऊ, या चीज तो मन्नै देख ली, सारे सौदा पै हाथ फेरै है, जद वा म्हैस इतनी सुथरी है। और या बात तो ठीक कह सै बेटा तू। अरे तू भागवान जा ना, दो कप चाय बना ल्या। तू पिटका जा खक नुआ चले जागा, क्यों बोलण लाग रहा है तू? ताई, मैं तो म्हैस की बात करूँ हूँ, म्हैस लेणी आऊँ मैं तो। तन्नै मैं म्हैस दिखूं हूँ, मेरे पै लाग रहा है आडी बात मारण नै, तू मैं समझदी नहीं, अनाज खाऊं हूँ, गोबर कोन खांदी। अरे और तू के इसकै धोरै बैठा बैठा लपस्सा लगाण लाग रहा है? अरे चुप हो जा माड़ी सी, बेटा तन्नै इसी चाह प्याऊंगा, कड़क जमा कती, ठीक है, पींदे ही तो 51 तै भी नाटै है, 55,000 देगा। बिया ने बाटकियां की देखे है। म्हैस? म्हैस बेचण की बात कर रहा है तू? तेरा जी काट दूंगी, म्हैस का जिक्र नहीं कर देगा, देख लिए। क्यां तै? जब सही रेट लागण लाग रे, बेचण में के हरज है? दो पीसे काम आ जाएंगे। ताऊ, बेचणी है कोन बेचणी? मेरा टाइम क्यों खराब करै है? मैं आगे जाके देखूंगा कोई फिर नहीं। अरे बेचणी सै। हाँ, म्हैस बेचण नै कित आगी? यो तो न्यू सोचा खोला बेच के नै इसनै सुखा दूं। रोज चूरमा चाहिए, लासी चाहिए, दूध चाहिए मन्नै पीण ताईं। अर घणा बकवास करया ना, घेटी में दे दूंगी यो। अरे मेरी सासू की, मेरे तै भी दे दिया रे टाइम पे, अपणा अपणा घेटुआ चिकणा राखे तू। गोबर खा ले तू तो, देऊंगी तन्नै। अरे मेरी सासू की, जूस काढण की मशीन तेरे काम आवैगा। बकवास करे ज्यादा, बकवास करे है, बकवास करे घणा है, बकवास करे है, बकवास करे घणा है। खड़ा हुआ कि नहीं, खड़ा हुआ कि नहीं, न्यू बता। तो बकस दिया करे। के बकस दे तू, बकस जोगा है के, बकस जोगा है के तू, न्यू बता दे मन्नै। मान जा, कदे तो जी लेण दे मन्नै। तू जीण जोगा सै, लोगां नै कट्ठा करण लाग रहा उरै। क्यों मेरे टूक पे ऊपर आंसू राख्या करे? तू एक दो और खाओगा, मैं तेरा जी काट दूंगी। अरे यो मार के देख लिए, ये तेरे ना, ये खिंडदे हांडेंगे तेरे ये। क्यों रोज पिटा करे मेरे पे? लोग न्यू कह देंगे, रंडी पर रोज पिटा है ये। अरे मेरी सासू की, रंडी भी क्यों कहे? अपणा आपणे में रंडी बना रखी तन्नै, और के तू सुहाग भाग है। इसे इसे खसम पल्ले पड़ जाए जब। अरे मेरी फुलझड़ी, तू ताती ना होया कर सारी हाण, ठीक है? एक आधी बार मीठी भी बोल पड़्या करे। तो मीठी बोलण जोगा है, मीठी बोलण जोगा है के? सै के तू, मीठी बोलण जोगा सै के तू? ये घाल दिया। भीतर मर ले। तो मेरी पड़े थी। भीतर मर ले। चल, तेरा तो सोर सी भरूंगी तेरी तो भीतर। चल। जुलूस काढे भाई तू तो। जुलूस तो तेरा मैं काढूंगी, चल। चल। भीतर मर ले। अरे कोई लुगाई अपणे लोग का गळा भी पकड़्या करे के? मैं तो गळा ही पकड़ूंगी तेरा। शुक्र मना, अक तेरे सर पर चढ़ के नै तेरी घेटी ना मोसी। अरे तू इतने सर पर चढ़ और कड़ी चढ़ ले नै, बेशरम लुगाई। लपड़ आडा, लपड़, पड़ आडा, नहीं पर चढ़ूंगी तेरे सर पे। बुड्ढा खड़े है ना। बेशरम है रे। कड़ै लिख रखा मेरी किस्मत में तू। भुंडा काम कर दिया। के ज्ञान करोगे तुम, बालक बालक रह रहे के? अरे देखिए, न्यू के बोले ऐसा करम में धर दिया, और तू उसके गेल के कहा करो, अरे अमेरिका के हो राष्ट्रपति। डट जा बाबू, तू इतनी लंबी उड़ारी भरण नै, गाम गाम में डट जा। अरे तू इन्ने कोनी समझाता, ये मेरे गाम के बीच में जुलूस काढण लाग री। के बात होगी माँ? के बात होगी भाई, तू इसने ही बूझ ले। रोज की रोज गाल में कदे किसने पकड़ के लिया, इब यो न्यू बता खोला बेचे है, हाँ? खोला बेचण तै काम चल जाएगा के? खावांगे के इसके हड्ड? म्हैस बेचे है, you plan कद तै हो गया बाबू? म्हैस खातर तू नाटै था। बेटा, रुपया बढ़िया लागे थे, ज्यां तै मैं उस ब्यापारी ने घरां ल्याया। अर हाँ, या एक कसर रह रही है, इन हड्डां ने और खा ले। फेर बाबू, या बात थी तो तू घर ने आके आराम तै बैठ के बात कर लेंदे, गली में जुलूस तारना जरूरी था? अरे या कटखानी करे है, मैं क्या ना कहूँ था इन्ने, मैं तो माथे भी ना लाग के राजी। इब्बे नहीं चले नहीं टिकता, इब्बे नहीं चले नहीं। देख ले, तू कहंदा रोला मचावे। लाग रही सै या। इसके बोल पे लक्षण पिटण लाग रहा है यो। डट जाओ। के डट जाओ? डटण वाले काम करे है के यो? क्यूकर बर्दाश्त कर ल्यूं मैं? मेरे पर तो कोनी होंदी भाई बर्दाश्त। रोज का जुलूस काढ रख्या इसने, कटखाने ने। देख ले बेटा, इसकी जबान काबू में करवा ले, नहीं मर मर खड़ुए ने सीधी बना दूंगा। देख लेगा, हाँ, यो बना देगा सीधी। बनाइए, बनाइए मन्ने तू एक बार, एक बार बना तो सही तू मन्ने। अरे तू छोड़ दे, एक बार छोड़ दे ना, बना दूंगा, आजा। एक कान हो ले, आजा, समझा ले बेटा। आ, बना, बना ले। डाल ले बेटा। छाती कर खा खड़ी तेरे सामने, आजा, बना। बना, बना। दूर हो ले मेरे ते। दूर हो ले। इबे भी दूर हो ले। इबे भी दूर हो ले। इबे भी दूर हो ले। दूर, इबे भी दूर हो ले, हैं? इबे भी दूर हो ले। मन्ने कहा है दूर हो ले। जान तै मार दूंगी मैं इसने, देख लिए। अरे इसने। एक तो ये बुड्ढा घसंड मेरे गैल लगा दिया है, न्यू ओट छोरी इसके पल्ले लगाणी की थी के, हैं? इसकी तो जिंदगी संवर गई और मेरी जिंदगी खराब होगी भाई। क्यों बे माँ, इस बात की सारी रिश्तेदारियां ने खोल करी थी, अर मैं नाना ने भी जिद हाँ भरी थी, अर तन्ने भी अच्छी ढाल बेरा था। ईब तू ये बातां कचोद मारै है ना, तो या अच्छी बात कोनी है। इन बातां तै तो लड़ाई ए मचैगी। ये देख ले तू, इस ढूंढ का तमाशा बनावैगी, अक इस ढूंढ ने बसा के रखेगी तू? भाई बसा दिया, बसाणा था, इसके लक्षण तो मन्ने ना लागते बसण आले। क्यों, के दिक्कत सै माँ? के दिक्कत सै? भाई मैं सही बताऊं, मैं तो ना इस तेरे पां पकड़ूं, इस बुड्ढे तै मेरा पैंडा छुटवा दे। इसने तो अक्ल सै री, जो मन में आवे वो करे। अर मैं किमे बोलूं, जे सर पर पाणी तार दे है। के करां फिर, मार द्यां बाबू ने? मारण की कोनी कहंदी। तो? अरे कम तै कम समझा तो ले, अपनी तो ना चलावे। अरे मैं आई हूँ मैं किमे सोच के घर में, तो मेरी भी तो थोड़ी बहुत चालनी चाहिए। सारी तेरी ए चालै है, बोल के दिक्कत सै? दिक्कत तो या सै, तेरे बाबू ने कह दे, फालतू नहीं बोलैगा। रोटी खाणी है तो आराम से खाट पे बैठ कर खा ले, फालतू कुछ भी नहीं बोलैगा, जो मैं कहूंगी वो करेगा। ठीक सै, कह दूंगा मैं। हाँ, जब रहोगी इस घर में शांति, ना तो मुश्किल ए लागे मन्ने तो। ठीक सै, कर ले तो काम। हाँ, अर पकड़ ले इसने, सत्यानाशी। प्रियंका ए। ए आ जा। के करण लाग रही है? एक महीना पाणी भरया था, मखा इसती धर दूं उठा के ने। वो तो ठीक है ले, तू न्यू बता, यो किसका नेप का कुर्ता सिम्या है? मैं तो इसमें सारी ए घल गई, कितना खोळा है। आई, नेप का तो तेरा ही सिम्या बैरण, दूसरे का नेप का बता, तेरा कुर्ता क्यों सिमूंगी मैं? देख, कदे गलती खा गई हो, किसी और का पकड़ा दिया हो तन्ने, देखिए। ना बेबे, नेप का तो तेरा ही सिम्या सै, पर वा बात अलग सै, तू पहले तो माड़ी माड़ी लागै सै। ना ए, माड़ी कद तै हूँ थी मैं, जिसी थी उसी ए सूं। ना। देखण में फर्क सै तेरे? बेबे, देखण में फर्क कोन्या, तू पहले तो माड़ी ए घणी हो रही सै, किमे खा पी लिया कर। ए बेबे, के बताऊं तन्ने, साची बात तो या है, उनने बुड्ढा बुढ़िया ने जमा तंग कर राखे हैं। सब दिन कुतका बाज्या रहवै घर में, किस तरियां मोटी हो ज्यूं मैं, उनके कलेश में जमा माड़ी हो ली। हाँ बेबे, तेरा काका भी बतावै था एक दिन, अक वा मेरे आली भाभी, वो भाई के गेल पड़ी रह सै। फिर मखा के जी सुक्का था बुढ़ापा में उसका भी, टेका तो कोनी। ना, के जरूरत थी, इब सब दिन बेइज्जती करांदे फिरे जावे। न्यू कुत्ता बिल्ली की तरियां लड़े, गाल में न्यू नी देखदे कौन टिपे कौन नी। उनके कारण म्हारी भी इज्जत खराब होण लाग रही है। इतने बार मुंह दिखाण जगह कोन छोड़ राखे। बेरा सै मन्ने, रोज भैं भैं सुणे सै उनकी, आदत लाचार सै, अर ना पैर पड़दी तो न्यारी हो जा, न्यू तो तू मर लेगी। न्यू कुकर न्यारी हो ज्यूं, के उसके कई छोरे सै जो अलग बैठ जावां, तन्ने भी बेरा है। या तो सारी बात मैं तन्ने न्यू बता दूं, आपां गाम गिरेगी, हैं, हाण हाण गिरेगी। नहीं तो नाता तो अपना काकी का था, बस सही है। मेरी तो बेबे घर ने आगी उरे। ये तू काकी कहना चाहवै के? ना ना, किसी बात करे है, पड़्या रहण दे उरा का नाता। हाँ, तो मैं भी न्यू समझाऊं सूं, कोई जरूरत ना उनके बीच में मरण की। अर एक छोरा दुनिया न्यारे होवै सै, अक तेरे जड़ राख्या सै यो। कहवै तो तू ठीक ही है, करूंगी बात, मान जाएगा तो वो, बाकी मानना औखा है। अर किमे खा पी ले, हो जाएगी ढंग तै, यो सूट तेरा है नेप का सै। ले, थोड़ा टांका ला दिए, ले जूंगी आंदी जांदी। इब तो मेरे साइज का करना पड़ेगा इसती। कर दूंगी, देख दे और कैसे आवे, मेरी बात पे ध्यान दे लिए। ठीक है, चिंता ना करे तू, जाऊंगी। चिंता तो हो ही जा सै बेबे। एक बारी घेर में और जा आऊं। चाची, राम राम। राम राम, राम राम। तेरी तो दो दो बै। दो दो बरगी, आज न्यू कर कहाँ चालै है? कहाँ चालै है मतलब? कित जाए के आवै सै? घर नै जाऊँ हूँ। अर उड़ै जा रही थी उसकी बल्ला की माँ कनै। एक बात सै चाची, इस पीले सूट पै नी तू जमा कति आखर लागै है। नई बहुआं नै भी माफ करै है। नई ए बहू हूँ मैं, अर इसका मतलब ये थोड़ी है अक बुड्ढा का ब्याह दी तो मैं बुड्ढी होगी। चाची, एक बात बता, तेरी इस बुड्ढे गेल पैर कुकर पड़ रही सै, कुकर तो कर रही सै? भाई के करूं, इतनी मामा नै लगा दी गैल। हाँ, वा पहलां आ रही थी बड्डी बेबे, वो प्रदीप हो रहा है, न्यू बोले सारे यो बालक सै, इसकी जिंदगी खराब हो जाएगी, कुण संभालेगा, कुण पालेगा इसनै? फिर के करूं भाई, दर्द तो उठा करया करै, आखिर थी तो बेबे मेरी। बस बालकां कान्नी देख कै आ गई मैं, इब कित जाऊं? चाची, जाण जीवण का तो न्यू सै, इबे वा बात तो सोच ली तन्नै, तेरली बात कोनी सोची। अक देख, तेरी जिंदगी कुकर कटेगी बुड्ढे गेल्या। भाई, कद उम्र भी। बात तो साची कह है तू, लेकिन इब जाऊं कित, देखणा पड़ेगा इनका नी। इब आगी इस घर में तो सोचणा पड़ेगा भाई। हाँ, है ना, ये पहले रीति रिवाजां नै है ना, सोच के नै तन्नै आपका तो नाश करणा ही था, औरां का भी नाश करे था। भाई, मैंने किसका नाश कर दिया? के बात बोलण लाग रहा है तू? और के, नाश ए कर दिया चाची। एक जवान छोरे का और घर बसै रे, अर इस बूढ़े ठूंठ के लै रही, उसका तो न्यू सोच ले, नंबर कट गया एक छोरे का तो, अर छोरियां की उए कमी हो रही सै। एक नै तो दो दो पाए जे, एक नै एक भी कोनी पावे। अरे ओ काका, डट जा, ये मस्करी नहीं, ये तेरी भाभी गेल्यां करिए, मेरे गेल्यां शोभा ना देवे तन्नै। चल रास्ता नाप ले। ओहो चाची, तू तो बुरा मान गई, मैं तो मजाक करूं था तेरे गेल्यां। मजाक भी? मसां तो गेल्यां मजाक करया करे के? मसां तो फेटी सै। मसां तो फेटी है, भुंडी शकल का आवे वो मजाक। अरे प्रदीपे। हाँ बाबू। ईशन जन के फेर लग रही और आना मेरे यार, एक बार जरूरी बात करनी है तेरे ते। के कहो थे? अरे आओगा जबे तो, केवड़े कहूँ तेरे ते। तू भी अपनी माँ बरगा हो रहा सै। तो तमने फोन की कही थी मेरे तक है, वो मन्ने मिलाया नहीं, और के काम है? हाँ, तू क्यां नै मिलावै था भाई? तू तो चाहवै न्यू है, मेरे बाबू के न्यू गालां में द्रौपदी माटी होवे, लोग खड़े तमाशा देखें। फिर जरूरी है तमने खैड़ मारनी? अरे या खुली सांड हो रही सै, तन्नै कोन बेरा कितनी बेइज्जती करे मेरी, मैं गाम में लिकड़न जोगा कोन छोड़ रखा उसने। एक बात बताऊं के, ये म्हारे बरगे बालक तो इस तरह की बात कर दे ना, तो थारे बरगे समझांदे अच्छे लागे। अर थम बड्डे स्याणे हो के ना, ये तमाशे दिखाओ और हम थमने समझावां, ठीक लागे है? अरे ओ सरसिंडी हो रही सै, किसे की ना मानदी, 50 बै बैठ के समझा ली, कड़े डूब के मरूं मैं। जित तो मेरी बुआ भी नाटै थी, रहण दे भाई गुलाबा, इस प्रदीप नै तो मैं पाल दूंगी। अर माड़ा चोखा जवान होए पाछै भेज दूंगी उरै। इतना तू काम चला ही ले रे बाबू। बेटा, जब तेरी माँ तन्नै छोड़ के मरी ना, गोदिया था तू, बता मैं तन्नै क्यूकर पालूं हूँ बेटा? घर का काम संभालूं हूँ, खेत क्यार का संभालूं हूँ। सोच के तो बेटा न्यूए ब्याह करा था मैं, इसके कवाड़ खुले रहेंगे ढूंढ के। बाबू, थमने तो जो सोची ना, वा तो ठीक थी, लेकिन यो जो उम्र का गैप सै ना, यो घणा है। बता, 13 साल छोटी है मेरी मौसी तो। हाँ बेटा, उम्र का गैप तो तेरे दादा दादी का भी था। तेरी दादी तन्नै बेरा है, 15 साल बड़ी तेरे दादा तै, अर वे भी तो टाइम काट गए। बाबू, मेरे कोनी यार राम कहानी समझ में आंदी। सुनो के, और राजेश का फोन आया था, न्यू कहवै था एक दो दिन आ जा बेबे, कहो तो जा आऊं। ये ल्यो। ए बेटी, तू ना जावे, तू तो आड़े रह, तू ए माड़ी मेर करे है मेरी, तेरी माने है वा, नहीं मेरे जी निराश हो जाएंगे। बाबू, घरां तो आणा जाणा पड़ेगा, के सारी उम्र उरे कैद होई रहूं इब? किसी बात करो तम भी। भाई प्रदीपे, ठीक सै, बहू नै भेज दे दो चार दिन, मैं तेरी बुआ कान्नी चल्या जाऊं। बात आप देख लो बाबू। बढ़िया है, शाम नै म्हैस की धारियां काढ्या करदी, अर चाहे तन्नै काढणी है बाबू, थम दोनों लिकड़ जियो, इन खोल्यां नै बेच द्यांगे। के बात है, एक आधा दिन तम काढ लियो। मेरा तो गुट्ठा दुखै है। फिर उस सांडणी नै सिखा द्यो, हैं? वो अंदर चुरमे कटण लाग रही, पड़न लाग रही सांडणी। सही कहो बाबू, चुरमा तो माँ खावै। अर देखी नी तमने, आमी बुड्ढी लागण लागी, वा तो म्हारे तै जवान होंदी आवै, ने गच गच सूट काढै, इसे तो हमनै भी कोनी पहरणे आंदे। ठीक है बेटी, तू माड़ी भी शर्म कोनी आंदी, गालां में कोनू मटकदी हांडे जा सै, हैं? हाँ बाबू, जिस गाल में मेरी माँ टिपै है नी, उसमें पहले आंधी आवै। ठीक है बेटी, इस आंधी का ए खोया फिरूं सूं मैं। ठीक सै, मैं फिर कह दूँ के दो चार दिन रह आऊंगी। जा आओ। ठीक है तो। अब बेटा देख लिए एक बार फोन मिला के, जे मिल जाए तो। के करवाओगा, पंचायत बिठाओगा के? फिर और के करूं? कौन सा कुएं में डूब के मरूं मैं? आपस में लड़ लड़ के मर जाओ, मैं तो फोन करूँ कोनी। ठीक सै, लागे मन्ने है नी, शराफत का नकाब तारणा ही पड़ेगा। दो चार घास दूं उसके मोगरे, जब सीधी होवेगी, यूं तो काबू में आवे नी। मांग तो ले जे, राह में खड़ी कर दे। या तो खड़ी कर दी, इस गेट का भी समाधान कर ले किमे। गेट का? के समाधान गेट का? देखियो, कुआड़ भी ना बंद होता। फिर ये तो दिखे ही नी सै, गळ्या पड़्या है यो। दे राख्या मिस्त्री के, नया बणना। वो कद बण के आ जाएगा, नू और बता दो। 6 महीने हो गए थमने या बात करने आना। 6 महीने के उसने बनाया ही कोनी, लेट कर दिए, मेरा के खोट सै इसमें? चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। किसी बहसबाजी कर रहे सो? किसका की? तेरा दिमाग तो नहीं चाल गया? चाचा लगता होगा यो, मेरे लागो हो जीजा, और उसे ने एक तो बोल्या करो। लगा के कर ले बात। तेरा जीजा कुकर हो गया यो? क्यों चंपा, मेरी बेबे कोन्या? गाम की एक सो, परिवार की तो एक कोनी। थारला रिश्ता चल्या फिर? फिर जब थम थारला रिश्ता चला सको तो हम छोरी नहीं। फिर एक बात सै काकी, मेरी बात सुन, तू थारा आला जिक्रा चल ले, तू अपनी बेबे मान ले उसने, हम तो नाटां थोड़ी हाँ, लेकिन ये तो म्हारा काका सै, काका रहने दे, साडू क्यों बनाओ सै? तो मैं कोई कहूँ ना साडू बना लो, इनके गेल बोलो जब काका कह लिया करो। तो ये तो मैं काका ने बोलूँ था, काका ने बोलूंगा तो काका की घराली तो काकी होगी, तन्ने सीधी साली कुकर कहूँ मैं? ठीक सै, थम के बातां में जाण द्यो सो, ई गाम के ने काम तो है कोनी, बस बातां में बात उलझाणी आवे है। तन्ने सै काम? मन्ने तो घणा है सै। हाँ, तन्ने घाल रखी दरी। मन्ने तो एक बात समझ में आवे सै, हैं? काकी तेरी तो टाट सी फूलदी आण लाग री है, मेरा काका की कैपटी टूट गई। इसी की बेचारे ने खाण पीण ने दे दिया कर, मर गया। मैं तो काम करूँ इतना, या घरां पड़ी रह जे। के काम करो थम, एक बै न्यू बताइयो। क्यों? खेत का सारा काम मेरा, डांगरां ने मैं प्या के ल्याऊं, सानी 4 बजे उठ के मैं गेड़ूं, तू तो 9 बजे उठा है। बस रहण दो, इतनी मन्ना फेंक्या करो, इसी फेंक लिया करो जो जच जा माणस के। काकी, तम एक काम कर ल्यो, भीतर जाके ना आपस में गधा मूसली कर ल्यो। जोन सा जीत जावे, वो काम में टूट जाए है, और जोन सा हार जावे, वो पड़्या पड़्या खावे है। ओ जीजा, रहण दे, अपणे घर आली सलाह मन्ना देवे, थारे तो बजे रहे 24 घंटे खंडा। देख मेरी सुसरी, बात बात में तीन बार तो जीजा कहेगी तू, और तन्ने के बेरा इनका खोसड़ा बाजे है? ओ खसम, इनका कुत्तक ना कहती, इसकी माँ का अर इसका बाबू का बाजण लाग रहा 24 घंटे खंडा, वो कहूँ सूं। वो जूत कोन बजांदे, वो तो खेल है, और खेलना चाहिए इंसान ने। के बेरा कद फूक लिकड़ जावे, मैं तो जाऊँ हूँ। ठीक सै जीजा, अब फुर्सत में बतलावांगे। हाँ, फुर्सत में बतलाइए, तो काम कर ले जाके ना, चल। मैं तो काम में करूँ सूं, थम ना आवे के न्यू जलोगे सारी जिंदगी। मारे बात गाल में खड़ी होके आए चंपा। हाँ माँ। मैं उतर ताई धोरे जा आऊँ एक बारी, बाला धोरे। माँ, उड़े जाके तू बैठ ही जाएगी, 2-3 घंटा में ना आवे कोनी, के करेगी? उए चुगली चांटे काटोगे उड़े। ए मेरी लाडो, देख, कदे कदे क्या करे ना, दुख सुख बतला लेना चाहिए। बेचारी उसने कई दिन हो गया फोन करदी ने, आ जा, आ जा। और उसके बाद से भी पेट में दर्द हो रहा है, बोली धरण पड़ रही है, आ जा, देख जा। चल, वा बात तो ठीक है। हाँ। तेरा कौन सा दुख पड़ रहा है जो दुख सुख की बतला के आओगी तू? दुख तो और तो के है, इसे का है, के करूँ तेरा सुसरा का। हाय माँ, तू सारी हाण मेरे बाबू के गेले पड़ी रहवे। न्यू तो है कोनी बिना देखे तेरा ब्याह हो गया, दिखाया तो होगा पहले। ए, देखण ने तो देखेड़ा था, जीजा नहीं था मेरा, पर मन्ने नू के बेरा था, यो आया पाछा अंगाई करेगा इतनी। देख माँ, खामखाए का कलेश नहीं घर में अच्छा कोनी होंदा। तमने तो तमाशा बना दिया। इब जीसा भी है, ठीक है मेरा बाबू, काट ले जिंदगी। तू रहण दे बाबू आली, जा लेण दे मन्ने कोई काम, जाऊं तो। चली जा फिर नहीं माँ। सी। और वो आवे ना, उन्हें कह दिए, कह दे वो कपास पड़ी है, बैठा बैठा वो चुग लेगा। ठीक है तो। हांडे जागा सारे दिन गट्टा न बढ़ांदा। तेरा क्या चार गल्ला का, मोटी सांडनी, एक आधा काम कर ले तो के बिगड़ जे। सब दिन मेरे बाबू के गेले पड़ी रहेगी। ठीक सै रमेश भाई, चालूं भाई। तो बढ़िया सै। आए प्रियंका। हाँ ताऊ जी। बेबे, थारा भी कसूता चालणा सै। के बात होगी? सारे गांव में घर घर नलके हो गए, तू इब भी पैंडा ठाए फिरे जा सै। गांव की कोई लुगाई कोन जांदी। मेरे भाई तो कह दिया करे, तो के नाम लिया रहे, कैनी धर लिया हुआ साइकिल पे। ताऊ जी, मैं तो कह ही दूं, पर थारा भाई सुणे भी, उन्हें बाहर हांडण ते फुर्सत हो जाबे। ठीक। अरे है पानी बेटी। तो ल्याणा ही पड़ेगा। ओ बुड्ढा किसान है, सुधरता कोनी के तू? क्यों जुलूस कढवाया करे मेरे पे? ओ काले मुंह वाला, मान जा, मान जा, नी फिर डोका खागा तू मेरे पे। धोले बाल आली, मन्ने के कहा है? के कहा है? जीजी, के बात होगी? ये तेरी बालक बराबर सै, क्यूकर बतलाण लाग रहा तू? गाल में तन्नै गाम नाम का शर्म कोनी के? फिर के बात होगी? बेटी बरोबर सै, बात नहीं कर सकता? तो बेटी बराबर तू न्यू बतलावैगा गाल में, हाँ? पूरा गाम देखण लाग रहा, के सोचेगा? कुछ ना सोचे, तेरी जबान बंद होवेगी जब तो सोचेगी। मेरी तो जबान तेरे बरग्यां नै बंद ए कर राखी है, काला मुंह आला। अरे मन्नै के कर रहा है डिगची मुंह वाली, क्यों मेरा जी नै आ कर सारी ना तू? यो के करण लाग रहा सूं, अच्छा लागे है? आए जीजी, तू ए बता दे, अच्छा लागे के? तू बालक सै, बेटी बराबर सै इसकी। जीजी, ताऊ जी तो आच्छी ए बात कहवै थे, अक भाई क्यों टोकणी ठाए हांडा करे, मेरे भाई नै कह दिया कर, कैनी भर ल्यावैगा, थारै किमे गलतफहमी होगी। ए बेटी, के समझावै इस बेदल नै, जिसी आप सै ना, औरां नै भी इसा ए समझे है। लुगाई की इज्जत हमेशा आदमी ए बनाया करे अर आदमी ए बिगाड़या करे। अर तू मेरी बिगाड़न लाग रहा है इस लुगाई कै स्यामी। के इज्जत करेगी काल नै मेरी या, हैं? अरे फिर मन्नै कोड तेरी माटी पलीत कर दी, कच्ची तेरे झंडे बंधवा दिए बेशर्मी के। इब या के थी, हैं? इसकै स्यामी मन्नै 36 तो सुणा गया तू, और के रहगी, कसर रहगी किमे? ये अपनी आदत छोड़ दे तू, समझ गया, बेशर्मी आली। आदत मैं मेरी नहीं, आदत तू अपनी सुधार ले, तू सुधार ले अपनी आदत। मेरी तो सुधर रही है, तू इसनै ले माड़ी जीभ नै सूती ढाला राख्या करे, नी कहूँ कैंची गेला काट दूंगा। काट देगा? काट दूंगा क्या? पक्की बात है? हाँ। काटिए। जीजी, काट, तन्नै मैं देखूंगी दिखाण। शर्म कर ले, शर्म है। उसकै स्यामी के के बोलण लाग रहा है तू? तू न्यू कर, अपना राह नाप ले, ठीक है, जो काम जाओ थे चली जा। ठीक सै, चाल घर नै, देखूंगी तन्नै। ए जीजी, अपणे नै घरां ए समझा लिए, बीच में म्हारा भी क्यों तमाशा बना दिया थमनै। देख ले, देख ले, तेरे कारण इतनी बोलण लाग रही है या। मर ले आगे ना तू। बहम की कोई दवाई होया करे, जो तू बहम लाग रही है मेरे ऊपर करने। बहम कोन्या करदी, तन्नै तो मैं बताऊंगी। चल देखूं के थोथी करेगी वो। कर रहा है तू, थोथी तो तन्नै मैं। तेरे बरगी मन्नै देखी ए कोन्या है। तू घणा मत बोल ले, घणा मत बोल ले। हाथ नहीं उठा देगी मेरे ऊपर, बता दिया तेरे। क्या कर देगा तू, न्यू बताइए एक बारी। तेरी नाड़ काट दूंगा। काट मेरी नाड़, काट तू एक बारी नाड़ काट। तू क्या काटेगा मेरी नाड़, तेरी तो मैं काट दूंगी, सत्यानाशी। तू मेरे तै दूर होकर बात कर ले। ना ते। समझ गई? ना ते। क्या कर देगा? ना ते। क्या कर देगा तू, न्यू बता। क्या कर देगा तू, न्यू बता। दूर रह। मेरे खिलाफ बात कर। तू छेड़े ना बेटी, आज मेरे सर तै ऊपर पानी जा लिया है। आज इन्हें मैं देख के छोड़ूंगा। इसने मेरी सासू की ना काटूंगा मैं। क्या रखा तू? बाबू। हैं? बातें करे। बोल दे, बोल दे, बोल दे, बेटी, बोल दे। मुंह कौन बख्शू तन्नै? ए, मार दी है मेरी माँ। तन्नै मैं बताऊंगा, मेरी सासू की। तू मन्नै छोड़ दे छोरी, एक बार छोड़ दे, छोड़ एक बार, छोड़। हो रही है, हो रही है। आज तो मैं इन्हें काट के छोड़।